जय धर्मेस। एन चितरंजन उराँव। इन्ना नम्है कुँड़ुख़ समाज नू होरमा आलर गे अपना तरती जितना हो सके सरना धर्म गही प्रचार नन्ना और सरना धर्म गही बारे नू चर्चा नन्ना की जरूरत रई। इन्ना मला, बहुत पहले ती नाम धर्म गही प्रति अत्रा इत्रा कुद्दा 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 खड़दा कादा लगदत, अन्नु नाम मल चितार लगदत। तो ए कत्था लेके इन्ना एन छपारोम पद्दा नू बरचकादन और एन ई बाबूस रअस और इसन आतंगियो गरन आर गने बात नना बेद्दा लगदन कि नम्है सरना धर्म के प्रति एकासे निम्है सोच बना लगी रई। तो एन निंगन मेना बेद्दोन कि निंग्है एड़पा नू प्रार्थना भजन गुट्ठी मनी? मनी एड़पा नू। इकला इकला मनी? इकला इकला मनी। तो निंग्है एड़पा नू भर मनी कि और मनी? होरमर एड़पा नू मनी। ई आसपास चाला गुट्ठी? चाला गुट्ठी रई, इसन छपारोम पद्दा नू, हेद्दे नू रई। हेद्दे नू रई, तो मल कादर गुट्ठी असन? चाला मल कादर, एड़पा नू मनी। तो असन उन्दुला नू सप्ताह नू काना चाही? कादम कभी कभी। कभी कभी? हाँ। तो कोशिश नना कि सरना अड्डा नू अंड़सका के बाद दिम अलग रई। एड़पा नू गा पूजा पाठ उर्मी टाइप की मनी दिम, लेकिन जब सरना अड्डा नू कालोत तो अस्ता अहमियत अलग मनी। है मला? हाँ। तो आरिन हूँ बाके कि कम से कम सप्ताह नू उन्दुल उन्दुल सरना अड्डा नू नमा गे काना चाही, ओथनार की टाइम। है मला? और अक्कुन निंगा गे सरना गुट्ठी पूजा नू एकासे लग्गी निंगा गे? बढ़िया लग्गी। तौले लग्गी? हाँ, शांति लग्गी। शांति लग्गी। और पहले जो पूजा पाठ गुट्ठी नना लगी रई देवी देवता गुट्ठी गही? मना। मना लगी रई? मना। तो शुरू से सरना पूजा दिम? सरना पूजा दिम। लग्गी तौले रई। और निंगन बाबू, निंगन मेना चाहोन कि निंग्है एन्दर नामे हिको? एंग्है नामे अमन कुजूर। एका क्लास में पढ़दय? 6 क्लास। और नीन पूजा गुट्ठी नन्दय, सरना पूजा गुट्ठी? नन्दन। और निम्बस एन्दर नामे हिको? चंदा कुजूर। एकसन रअस निम्बस? राजस्थान में। फौज में रअस? हाँ। आस निंगन एरोस अक्कुन वीडियो नू, एन्दर बआ बेद्दय? एन बआ बेद्दन कि पापा कैसे हैं आप? हाँ। आसिन जय धरम नना चिआ। जय धरम। हाँ, संगेर नना चिआ, आसी संगेर हूँ। हाँ, आसी संगेर मल नना। और निंग्है एड़पा नू निंग्है डंडी गुट्ठी सिखबआ लगी रई, भजन गुट्ठी? हाँ। तो एकासे डंडी भजन गुट्ठी सिखबआ लगी? पाड़ा, पाड़ा एंगा, पाड़ा तो तेंगा तो। ताकि पाड़ा। जय धरम। जय धरम। अर्जी नन्दम धरमेस बिनती नन्दम। अर्जी नन्दम धरमेस बिनती नन्दम। निंगानुम धरमेस गोड़ लगदम। निंगानुम धरमेस गोड़ लगदम। एमा गे धरमे आशीष चिआ। एमा गे धरमे आशीष चिआ। एमा गे धरमेस दुआ चिआ। एमा गे धरमेस दुआ चिआ। निंगानुम धरमेस गोड़ लगदम। निंगानुम धरमेस गोड़ लगदम। सेवा नन्दम धरमेस ओमा पाड़दम। सेवा नन्दम धरमेस ओमा पाड़दम। निंगानुम धरमेस गोड़ लगदम। निंगानुम धरमेस गोड़ लगदम। आयो बाबा संगे भाई बहिन हूँ। आयो बाबा संगे भाई बहिन हूँ। निंगानुम धरमेस गोड़ लगदम। निंगानुम धरमेस गोड़ लगदम। चाला टोंका बरदम धरम कुड़िया हूँ। चाला टोंका बरदम धरम कुड़िया हूँ। निंगानुम धरमेस गोड़ लगदम। निंगानुम धरमेस गोड़ लगदम। जतरा टोंका बरदम धर्मे अखड़ा हूँ। जतरा टोंका बरदम धर्मे अखड़ा हूँ। निंगानुम धर्मेस गोड़ लगदम। निंगानुम धर्मे गोड़ लगदम। एकेले हूँ बरदम धर्मे संगे हूँ। एकेले हूँ बरदम धर्मे संगे हूँ। निंगानुम धर्मे बिनती नन्दम। निंगानुम धर्मे बिनती नन्दम। जिया नू रअदय धर्मे काया नू रअदय। जिया नू रअदय धर्मे काया नू रअदय। निंगानुम धर्मेस गोड़ लगदम। निंगानुम धर्मे गोड़ लगदम। अर्जी नन्दम धर्मे बिनती नन्दम। अर्जी नन्दम धर्मे बिनती नन्दम। निंगानुम धर्मे गोड़ लगदम। निंगानुम धर्मे गोड़ लगदम। निंगानुम धर्मे गोड़ लगदम। गुड। जय धर्मेस। गुड, बहुत अच्छा, बहुत अच्छा। तो यही है दोस्तों, अपने घर में जो बच्चे हैं, छोटे-छोटे बच्चों को अपना धर्म के बारे में, अपना बिनती और भजन पढ़ाई करते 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 सिखाना चाहिए। ये इसको अब बहुत अच्छी तरह से इंग्लिश भी आता है, बहुत तेज है, चंचल है। और स्कूल में, डीएवी स्कूल रांची में पढ़ाई करते हैं और फर्स्ट सेकंड आते हैं। अभी तक नहीं आए। फर्स्ट सेकंड नहीं आए हैं, लेकिन अच्छा रैंक आते हैं ना। तो पढ़ने लिखने में भी तेज है और अपने धर्म और संस्कृति के बारे में कितना अच्छा से इसकी मम्मी सिखा रही है। इसकी मम्मी को भी जय धर्मेस। जय धर्मेस। ठीक है ना? और आपसे भी बोलना चाहेंगे, ये जो बच्चा भी सीख रहा है, इसके प्रति आप लोग, आप क्या कहना चाहेंगे? बच्चा तो बहुत ही अच्छा सीख रहा है अभी, इतना अच्छा भजन कर रहा है और पढ़ाई भी कर रहा है। सरना में ही देखते हैं, पूजा वूजा करने जाते हैं, बोल रहा है, तो बहुत ही अच्छा सीख रहा है बच्चा तो। तो इससे प्रेरित लीजिए और अपने बच्चों को बचपन से ऐसे माहौल में लाएं, तभी बच्चे अनुशासित भी होंगे। और जो बच्चे बचपन से धर्म के साथ में चलते हैं और धर्म को पकड़ते हैं, वो बच्चे आज्ञाकारी भी होते हैं, अनुशासित भी होते हैं। माँ बाप क्या होता है उसको भी जानते हैं, समाज क्या उसको भी जानेंगे, परिवार क्या उसको भी जानेंगे, हमारा समाज क्या है उसको भी जानेंगे, हमारा देश क्या है उसको भी जानेंगे और विश्व क्या है उसको भी जानेंगे। और एक रिस्पेक्ट करते हुए एक अच्छा और नेक इंसान बनेंगे। तो मैं इतना ही बोल के अपने बातों को समाप्त कर।